आज मोर हस्बैंड ह का काम करत हे, चलो तुमन ला दिखात हव। तो ये देखो, मोर हस्बैंड ह आज पूरा रूम ला कबाड़खाना बना दे हवय। ये देखो, सब्बो सामान ला अपन ला हे, इलेक्ट्रॉनिक के सामान ला। अउ अत्तेक बड़ बड़ लाइट ह बिगड़े रहिस हे, तेला ओला बनाए बर दे हेवय। त ये ह देख, कितना बारीकी से काम करत हे, अउ इतना पेशेंस के काम हे ना ये चीज ह, एकदम बारीक बारीक। देखो कतना बारीकी से करथे। अउ दिखा जी तोर चेहरा ला, हेलो हाय कर दे। हेलो हाय, काफी ज्यादा मेहनत लगती है सारे काम में, पेशेंस बनाना पड़ता है। हाँ, मैं छत्तीसगढ़ी में बनात हूँ जान। तो ये देखो कतना सारा बड़े बड़े लाइट हे एकदम। कतना वाट के होही जी ये लाइट मन? 40-45। 40-45 वाट के हरे कहत हे। अउ देखो, अतना सारा रखा हेवय, फिर यहाँ झोला में रखा हे, सब्बो ला बना के ला ले जाना हे, काबर कि कस्टमर मन दे हे एला बनाए बर। कस्टमर नहीं बोल सकथन, पहचान के हरे, अमलेश्वर के हरे ओहा, है ना जी, टेंट वाला हे, तो ओकरे सामान ला बनात हे। एला जला के दिखा जी, के ठक बना हे जल्दी। मोर हस्बैंड देखबे ना, जला के दिखाही तुमन ला अभी के ठक बने, जल्दी दिखा। तो एक ठोक ह बने हे अभी, अउ बाकी के ठोक हे जी? पाँच छह ठोक हे का? ये देखो, ये लाइट ह एको कन नहीं जलत रहिस हे, अउ तेला मोर हस्बैंड ह बना दिस हे, एकदम लाइट हे, एकदम चिकचिकात, बंद कर जल्दी। तो देखो, ये दे जला डरिस ना, बाकी सब लोग बनाही। तो वीडियो अच्छा लगी तो लाइक कर दू ना मोर हस्बैंड के लिए। बाय कर जी। बाय। ले जा।